दुर्गा मैया की जय। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। भोला निवास करते। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो। ये ताली ल बजाव दाई ददा हो, जब तक भजन नहीं होय मैं कथा शुरू नहीं करों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरु का आदेश हे बेटा, अरे जहाँ भी जाबे पहिली भजन करवा लेबे रे। अउ भजन करवाबे तेमा आत्मा निर्मल होथे ना, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तब आत्मा निर्मल होही, तन पवित्र होही, तब भगवत कथा समझ आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सब ला ताली बजा के भजन करना हे, अउ भजन सार्थक होथे, तब कथा के रस मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब कतको झन में 20-25 झन मन समझ गे, समझ गे, तहन बाकी उसने, अही नहीं, का कथा की दा, कोन जनी बहिनी, हम तो लइकाच के मारे मर गेन यार। कइसे? त वो लइकाच बर काबर मारत हस कथा? हे नहीं, वो लइकाच ला सुधारे बर तो कथा होथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कथा म ध्यान रहे, अंते ध्यान मत दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के निवास स्थान ला कैलाश कथे, हे नहीं? लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे जी, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, एकरे सेती ओकर निवास स्थान ला कैलाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला धर के बइठ गे पार्वती मैया, नावा नेवा नी नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उद्देश्य शादी करके नाने हे अउ शिव जी महाराज ओकर हाथ के पानी पीस, न ओकर सन गोठियाइस नहीं। कइसे? अब आँखी मूंद के बइठ गे, इसने माला। हमरो गुरु जी देत बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। भगवान के नाम जपबे त तरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। कइसे? अब भगवान के नाम लेबे त ठीक होथे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगवान के नाम लेबे त तोर काम ह बनही। ते काकरो नाम ले दे ना, अतका झन में बइठे ते, फलाना ते जइसने किहिस, वो खड़े हो जे, मोर नाम झन ले, नहीं ठीक नहीं होही कथे। आदमी के नाम लेल ठीक होही का? भगवान के नाम लेल ठीक होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे बड़ा राम का नाम। ये दुनिया में जतका नाम हे ना, ओकर ले सबले बड़े नाम का हे? राम के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के नाम ल जे लेथे, ओकरे बेड़ा पार होथे ददा। अब दूसरा के नाम जपबे मइनसे के नहीं, तोर बबा नहीं बाँचत हे। कइसे? मोर नाम झन ले, नहीं ठीक नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम, एकरे सेती शिव जी के संदेश हे, दूसरा के नाम झन जपो ददा, भगवान के नाम जपो। चाहे बिगड़े रहय काम, चाहे बने रहय, राम के नाम लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, अउ राम के नाम लेथे, ओकर जीवन में आनंद आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अतका पन मगन हे राम के नाम ले में, त नावा नेवा नी नारी नाने हे नी, मईलोगन, तेला नी देखिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन भगत हे, कइसे? हाँ, अभी बोल बम जात हे, सावन में जल चढ़ात हे, वो कुंवारा के रहत ले बिहाव होही तो मंदिर नी जाय दो कहा। अइसनो देखत हन हमन, दुनिया घूमत हन, हे नी? कई ठन गांव देखथे, हमरे गांव बीते हे, कुंवारा रहय ते टूरा मन रात भर उहां सुते, सावन भर सुते मंदिर में। अभी शादी होगे त मरे रोवइया नइ हे उहां मंदिर में। शंकर जी एके झन रथे, हे नी? पहिली त अब्बड़ आव रे, अब काबर नी आव, अब ओकर रजिस्ट्री होगे, काला आही वो, हे नी? त कुंवारा के रहत ले शिव जी के पूजा करना हे, अइसे बात नहीं। कुंवारी हे तब ओकर पूजा करना हे, अइसे बात नहीं। पूजा पाठ ह 12 महीना हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जब तक सांस हे तब तक भगवान के आस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भाई ये सांस जात हे तहू देवता च हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये जतका शरीर बने हे ते देवता के अंश हे। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। कीरा। पांच तत्व से शरीर बने हे, आगी, पानी, हवा, आकाश, धरती। कइसे? ये सबो देवता च का वो? अब प्रकृति ही देवता हे। अब प्रकृति के हमन विरोध जाबो तब दुनिया चल सकथे? नी चल सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया में शांति पाना हे अउ जीवन ल सुंदर बनाना हे नहीं, त भगवान के अनुसरण करना पड़ही दादा। चलो ताली बजा के, अभी आहो ते मान कहा, अंते तंते ध्यान मत लगा रहा, हे नी? सब ला भजन करना हे जोरदार। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के। एला बजाना हे, एला उलाना हे। कई झन के चलथे, कई झन के नी चले। एला चुटे रहिबे त बनही, एला उलाबे, एला बजाबे, तब कथा म आनंद आही सबला। अउ जे नी भजे तेला भक ले दे, ओला जा खाबे कही। इहाँ जगह नी पूरत हे, तमाशा करत हते। अउ भजन नी करबे त काबर रबे, जगह खइता। कइसे? चाहे छोकरी हो छोकरा, डोकरी हो डोकरा, वो चुप्पे रथे, मोला देखे ल नी भाय। तब सबला ताली बजाना हे। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। ओ राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विधायक महोदय सब परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, श्री परमेश्वर विश्वकर्मा, हाँ, रोपा ठेका पार्टी वाला ये हे। हाँ, वो 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, ला रोपा मिलते रहे दादा। अब बोहनी करत हे गा, अब धीरे धीरे शुरू होही। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। हो जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पार्वती नावा नेवा नीन शादी करके लाने हे, अउ शिव जी आँखी मूंद के बइठ गे दादा। पार्वती ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, भाई संसार भर के इसने दूल्हा डउका हो जाय, ते माईलोगन मन के करम फूट जाय। कइसे? कते नावा नेवा नीन लानही अउ आँखी मूंद के बइठ दिही। अब एक दिन, दू दिन थोरे वो, 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल के माईलोगन होतिस नहीं, हई नी, एरी माखुर फोसको तोर असन कतको कहि दिही, हई नी, हई मुड़ी ल डार रबो या कोंदा बने होती, हाँ, हमन अउ बना डारबोन कही। कइसे? एक दिन बिना, वहाँ डोकरी होथे तेकर सन झन गोठिया, वो खाना पीना ल छोड़ देथे। हमर गाँव के मन भाई, इहाँ के मन खात हो, तेला मन का जान। हमर गाँव के डोकरी मन, हाँ, बइठ, बइठ, अच्छा करत हस, आत हस ते। कइसे करबे? भगवान के दरबार में सब जीव का अधिकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अधेड़ उमर हो गे ते डोकरा ह नी गोठियाही नहीं तो डोकरी नी खाय गा। लेन खा लेन डोकरी, मैं नी खांव दई, तोर बबा नी गोठियावत हे मोर से। पति अउ पत्नी के रिश्ता ह नानमुन बात हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 10-10 साल ले नावा नेवा नीन शादी करके लाने हे, अउ पार्वती से नी गोठियाही तब ओकर करेजा कइसे लागत होही? कइसे? संसार भर के इसने दूल्हा डउका हो जाय, ते नारी मन के करम फूट जाय। अइसे कहि पार्वती रोए लग गे, हई नी, शिव जी आँखी मूंद के बइठे हे। अब ये का मुड़ी के माला ल पहिरे हे दई, एला संसार में अउ दूसरा माला नी मिलिस वो? हाँ, गोंदा फूल के माला ल पहिर लेतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में एला गोंदा फूल के माला नी मिलिस होही, अरे चाहतिस ते धतुरा फूल के ल पहिर लेतिस दई। ये का मुड़ी के माला ए? हई नी, बेंदरा मुड़ी ए, कुकुर मुड़ी ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन चीज अउ देखिस, कइसे? ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा में एक झन माईलोगन बइठे हे ददा, ये, हई नी? त सब ल सहि जाही माता मा, हई नी? हाँ, तीन जुवार के खवैया ए, ते दुए जुवार खा लिही। कइसे करबे, हमर कारड में कम चाउर मिलथे बहिनी, हम चला लेथन गरीबी परिस्थिति ल देख के। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दी। कइसे? हे नी, गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? अब मई लोगन के जीवन में अउ मई लोगन ही सहिबे। अभी कइसे सीट ले कर देव? सउत ही त सहिबे का कथ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अभी एक कीर्तन होत हे, अब एको झन ददा मन, तुम्हर घर के मन, एको झन दूसरा मई लोगन ल बइठार के नान लिही सहिबे। कइसे? वो देखही नहीं त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले, कते दुखई ल बइठार के नाने हा। त वो तो बहिनी वो राखी बहिनी, हम का जानन दई, फट शंका, जल्दी शंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ए, त वो नावा नेवा नहीं शादी करके नाने हे शिव जी। अब ओकर संग गोठियात हे, बतरात हे, 10 साल बीत गे हे, ओकर हाथ के पानी नहीं पिए हे, अउ ओकर मुड़ी में एक झन अउ मई लोगन बइठे हे सही, पार्वती हे, घुसिया गे पार्वती हे, ये अघवा के बुकिंग कर रही ते हमला काबर शादी करी दई कहा। ओ मई लोगन ला देख के कर करेजा म आगी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के बुकिंग कर रहिसे, त हमला शादी करके का नानी। ये कब आंखी उघारे तेला पूछांव कही। शिव जी एक दिन आंखी ल उघार पारिस गा, हब ले गोड़ ला पार्वती धर डारिस। एक मुंदई दई, फेर मुंदही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, का चीज खंग हे? कथे, का बतांव महाराज, हई संसार में तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो, हई चाहते धतरा फूल ला पहिर लेते, ये का मुड़ी के माला हे? हई नी, अब एक ठन अउ चीज हे, कइसे? अघवा के तोर बुकिंग रही ते हमला शादी करके का नाने। शिव जी कथे, काला कथा, ए जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे? हई नी? हाँ। अरे, तोला शंका होत हे वो कथे, अउ का शंका? आंख के साथ दिखत हे ते ह। त तिही पूछ लेन भाई, कोन हे तेला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती कहे लगे, जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? शिव जी कथे, त तोला शंका होथे वो? कथे, का शंका? आंख के साथ दिखत हे ते ह। अघवा के ते बुकिंग कर रहे, ते हमला बिहाव करके का नाने? घुसिया गे गा। त तिही पूछ लेन भाई, कोन हे तेला? एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी के जीवन पति के चरण सेवा करना होथे। अउ ते कोन हस ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस? कोन हस ते? अइसे कही तब कहे लगे, हे नी पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। अब मैं ये गंगा, वो गंगा, एकर करेजा म तो आगी बरत हे, ते गंगा हो, ते कोन हो? मई लोगन ल मई लोगन सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हम चरण सेवा नइ कर सकत हन, ते हमर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हस ते हा? कथे, "मेरा नाम गंगा है।" अउ गंगा किहिस तहन तो ये घुसिया गे गा, ते कोन हो गंगा हो? कइसे? अब ये गंगा, वो गंगा कथस, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं, वो गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। बात ह ठन गे गा दोनों में। झगरा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा, वो गंगा कथस, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं, वो गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे हो, दोनों फंस गे गा। अउ माता मन झगरा होथे, तेला रट रट ले फोरथे। इही मन सके हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ इंकर मन के 17 घांव झगरा होही नी तो 17 घांव फूटथे। हाँ? कई झन रोपा लगाय ल जाथे, झगरा होथे, ऊंचे फोर डारथे। वो थरहा जगाथे धुन कइसे फोरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त रोपा लगाय ल जात हो, नींदे कोड़े ल जात हो, काम करे ल जात हो, त घर के चारी चुगली ल गोठियाय के नी होय, मैं बता देत हूँ। पहिली डोकरी मन कथा कहानी कहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली जाय नहीं त डोकरी दाई मन कथा कहानी कहय। हरिश्चंद्र के कथा, है नी, चंद्रहास के कथा, अइसे पौराणिक कथा मन ला बोले जाय। बहू बेटी मन हा 5 पइसा, 10 पइसा उघा के दे, यहाँ पइसा, चिल्हर पइसा, आखिरी के रोपा सिराय तक। अब आजकल तो कहानी के जरूरत नहीं है, कइसे? वो तो देरानी जेठानी चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घर ला बिगाड़े बर एक ठन अउ, हाँ, वो टीवी आ गे, वो सीरियल, हाँ, वो सीरियल ला पूरा पूरा उतार देथे बहू बेटी मन आजकल। सास ला कइसे करना है, गरम चाह म कइसे झलकना है, कइसे है नी, चाह म कहीं डार दे रे, मरिच जाही तोर सब्बो तोरे हो जाही। टीवी में देखत जरूर हन ओला कइसे करे का, लेकिन ओकर विपरीत ला हमन अनुसरण करथन। एकरे सेती जीवन ह बिगड़त हे, गिरस्ती बिगड़ जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अच्छा चीज के अनुसरण करो। ज्यादातर भाई वो मनोरंजन के साधन हे, जीवन में ओला उतारबे त तोर जीवन सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जीवन ला बनाना हे नहीं, कइसे? त कथा कहानी श्रवण करे के, धर्म के बात है नी। अब जीवन ला बिगाड़ना हे नहीं, त वो मनोरंजन वाला ल देख, वो सीरियल निकले हे तेला, ओमे जीवन ह बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया चैलेंज कर दी, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं, वो गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर, कथे हो हो, दोनों बात ह ठन गे। शिव जी कथे, हटाव न पार्वती, कथे तोरे सेती तो ये झंझट होत हे। ओ मई लोगन ला मुड़ी में बइठारते नहीं ना, झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले वो गोठ निकले हे। कई झन माता मन कहत हे, एला मुड़ी में चघा डारे हे हो। काकरो मुड़ी में कोनो चघथे? शिव जी के मुड़ी में गंगा चघ गे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे उही दिन ले माता मन झगरा होथे, उसने कही, तोला मुड़ी में चघा डारे रे दुखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती एक ठन अउ किहिस, एक ठन चीज हो महाराज। कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती करत हस। कइसे? कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी हे, तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हो? चाहती ते धतुरा फूल के पहिर लेते दई। संसार में हमर बेइज्जती होथे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई? भूत ल जपथे, परेत ल जपथे, मसान ल जागथे का? है नी, जेमे वहाँ मुड़ी के माला पहिरे हे। ये काकर मुड़ी के माला हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जानना चाहती है पार्वती? हेलो, कम ज्यादा मत करबे, हैं? हेलो, वो चलत तइसने रहा है, काबर तुहर मन के अंगरी अइसे ऐंठत रथे। हव, माइक वाला मन के आदत हे, तो बिना बटन अइसे छुए बिना वो नी पचे वाला। हाँ, त हमर में नी बने ददा, सेट होगे त होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, काबर रोज बोलना हे, गड़बड़ हे। हाँ, प्रेम से बोल शीतला मैया की जय। का मुड़ी के माला हे तेला बता, कथे, त जानबेच पार्वती, कथे, जानबो कहिके पूछत हन किहिस ओ। काकर मुड़ी हे त जानबेच ओ, कथे, हव, त न कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी, कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? तब शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, है नी? पार्वती कथे, त मिहिच मरथों, मिहिच जनम लेथों? कथे, हव। अब ते नी मरस? कथे, मैं तो, है नी, अजर अमर हों। ते नी मरस? का पी डारे हे? दो बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप किहिस ओ। शिव जी कथे, "तू सत्य कहती पार्वती, राम नाम के अमृत पान करेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लगे, "महाराज, ते मोला मया नी करस, अउ नी करस तेकरे सेती मोला मरही बना दे हस।" पार्वती, अरे तुमने राम नाम का चाहना च नी किया। अब बिना मांगे कोनो चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा, मांगही तब देबे। अब तो मांगत हों महाराज, अब तो अमर बना दे। तब रामचरित मानस ला, है नी, शिव जी पार्वती कर रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके राखे रहिस हे। पार्वती ल अमर बनाए बर ये रामचरित मानस ल शिव जी हा पार्वती कर रखे। ते रामचरित मानस ल देवइया कोन हे वो? मौसी हे? पार्वती माता। ये रामचरित मानस ल हमर बीच में रखे हे ना, ते पार्वती रखे, अउ सबले पहिली राम कथा में पार्वती अमर होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं एक ठन चैलेंज दे डारे हों महाराज, कोन ला? कथे तोर मुड़ी में बइठे हे तेला। मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूं, ओ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा कही। तब वहू काम ल पूरा कर देन महाराज, दया कर देते, शिव जी चरण ल पकड़ दिस ओ। तब दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में कृपा कर दे। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में। सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर, अइसे एला टांगो कथो, स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा हो, हाथ ऊपर जोरदार। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते। दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में दया कर देते हो। कर देते हो मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देते। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में कृपा कर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में मया भर देते हो। हमरो जिनगी में दया कर देते हो दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। मया भर देते हो मयारू, हमरो जिनगी में दया कर देते हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।